बीजो एकड़ो साहब वस्तु छे जी के पाई महेश्वरी समाज के अंदर में एकड़ो आईएएस, आईपीएस अधिकारी है कोई नी ना? सीधी परीक्षा। सर्विसेज जे अंदर है, जेको जिले जो वहीवट करता वे आईएएस, आईपीएस, अज सुधी पांजे महेश्वरी समाज जे अंदर है, डायरेक्ट नो, एटले पांके नौकरी ने धंधा रोजगार में पाण अगिया वधी सकबो। सामान्य व्यक्ति जो हेतु एटलो ज वेतो, पण जेको शिक्षण देतो, उन जो हेतु अलग वेतो। वो धंधे रोजगार जो ई शिक्षण ना है। हिकिड़े थी 12 धोरण जो शिक्षण है ना, ई बुनियादी शिक्षण चवाजे। अच्छा। ई मानव घड़तर जो शिक्षण चवाजे, ई बाळक में जाती है, मनुष्य जो निर्माण करेला करे, जो शिक्षण 12 धोरण जो शिक्षण चवाजे, ई धंधे रोजगार में जिते ऊंची पोस्ट ते अथवा सारी सारी पोस्ट ते महेश्वरी हुआ, ई रिटायर थींदा वया। इन जग्याए ई कॉम्पिटिशन वधई। एटले अनामत वे, एटले कोई पण एससी के जग्या तमे लेवा री है, उनमें जेको कॉम्पिटिशन में अगिया वे, उनके में पांके अनामत मिले। अनामत एटले मिले कि पाण अलग-अलग क्षेत्र में पांजो प्रतिनिधित्व उभो करे सको। ई प्रतिनिधित्व तो खत्म थई वियो। अने पाण कोई एड़ा पॉलिसी डिसीजन गिनो मामलतदार, कलेक्टर अथवा तो बिजनेस में, इन होदे ते वो अथवा कोई पण व्यवसाय जे अंदर, तो इनमें पांजो प्रतिनिधित्व न वे, एटले पोइ पांजो समाज जे बच्चे जो पोठिया जी पीढ़ी जो विकास न समाचार। काल डॉक्टर लालजी भाई फफल साथे पाण पॉडकास्ट वीडियो बनाया छूं, इन जो पार्ट 2 है। अने साहब से हम एकड़ी गाल कर्यो छे कि साहब पांजी समाज जे अंदर, पांजी महेश्वरी समाज जे अंदर में आईएएस, आईपीएस कितला? तो साहब मुके दुख साथे चयो कि गोपाल भाई, पांजी समाज जे अंदर आईएएस, आईपीएस हिकड़ो भी ना है। सीधी भर्ती में अजु सुधी कोई ना बने। ने इनला करे समाज गच मेड़े कार्य करे थी अजु। तो इन वीडियो जे अंदर पाण ई नेरींदासूं कि समाज हाणे शिक्षण जे माध्यम थी ने एड़ो कोर प्रयास करे री थी, जिन जे कारण से पांजी समाज जे आईएएस, आईपीएस, कलेक्टर लेवल जा उच्च अधिकारी बनी सके। अने बियो साहिब पीएचडी करे हो, शिक्षण ते पीएचडी, एजुकेशन ते पीएचडी, तो उन्हीं जो अनुभव पाण केनो। अने एकड़ी बई गाल आके चेला मांगा तो एकड़ा पांजा मित्र है जेको काल पीएचडी कर्यो, मुकेश भाई परमार, पाए महेश्वरी, वो जाम खंभाड़िया जामनगर साइड जाए, पीएचडी करे हुई, ने इन साथे बारमती पंथ ते पेडकड़ी किताब लिखी हुई, पुस्तक लिखी हुई, ने से भी इंग्लिश में। एटले पांजा जो युवा जेको वही गच ज आगळ आई, ने बारमती ते गच में विचार करिया था, जेको वो पेडकड़ी पुस्तक लिखी हुई तो से भी इंग्लिश में। तो आज सुधी कोई मुके नथो लागे बिया कोई एड़ी रीते करया हुए, अगर करया हुए तो कमेंट में करिया, कमेंट करिया। पण साहिब मुकेश भाई के आऊं धन्यवाद दिया तो कि पेंडे एकड़ी बारमती पंथ ते, इनजी विचारधारा ते, इन्हीं जो दादा धणी मातंग ते पुस्तक लिख्यो इंग्लिश में, उनके भी अहीं नेरी गया। अने गच मेड़े री गालियों इन वीडियो जे अंदर में थई हुई, तो अहीं ध्यान दईने पूरो वीडियो नेरी गया। बई खास एकड़ी गाल चाहतो, वीडियो माड़ो नेरी था गच, पर कोई कमेंट नतो करे। खास विनती है के वीडियो ते कमेंट करे हो। कमेंट की वजह से असा के एकड़ी प्रेरणा मिली थी कि असा नेक्स्ट लेवल कोर बनायूं अने कमेंट करे से वीडियो वायरल थिए तो। अगर ईज वीडियो बे कोई धर्म ते, बे के व्यक्ति ते, बे कोई समाज ते करे हो तो लाखों करोड़ों माड़ू नेरे हो ने तो व्यू आया हो। तो पाई समाज अने पाई व्यक्ति अज वेही करे ने केंजी पा गिला करे सको ने चाहे ते वेही करे पाण समाज जी गाली करे सको, समाज रो कोर करियूं था। पण केते समाज कोर करे थी, उनते पाण नोंद नता करो, उनके नेरियूं नता। आज ई वीडियो नेरियो, समाज कोर कोर करे थी, युवा छोकरे ला करे, एजुकेशन ला करे। ताई आके खबर पहुंची कि कितरो समाज आज विचार करे थी एनी मुद्दे ते। तो ध्यान थी वीडियो नेरिया अने सजो नेरिया अने कमेंट जरूर करिया। आज कमेंट जी वाट नेरिया तो, आ वाट नेरिया तो कहीं कोर विचारे होता। ने साहिब, जेको है जो भुज में जेको पाए शैक्षणिक जेको स्कूल बने थो, तेंजे बारे में की चओ, होते कोर थींदो, कॉलेज जो की है या पर की ॿियो की वधारे माहिती? अच्छा, बरोबर है। हाणे जेको आहे, ई पांजो हमेशा करो आहे कि सामान्य मनुष्य जो हेतु शिक्षण गिनो एतिरो वेतो कि भाई शिक्षण गिनो एटले पांके नौकरी ने धंधा रोजगार में पाण अगिया वधी सकबो। सामान्य व्यक्ति जो हेतु एटलो ज वेतो, पण जेको शिक्षण देतो उन जो हेतु अलग वेतो। वो धंधे रोजगार जो ई शिक्षण ना है। हिकिड़े थी 12 धोरण जो शिक्षण है ना, ई बुनियादी शिक्षण चवाजे। अच्छा। ई मानव घड़तर जो शिक्षण चवाजे, ई बाळक में जाती है, मनुष्य जो निर्माण करेला करे, जो शिक्षण 12 धोरण जो शिक्षण छे, ई धंधे रोजगार जो शिक्षण ना, मानव के मानव बनाए जो शिक्षण है, मानव है समाज में केड़ी रीते वर्तन व्यवहार करे, इन जो शिक्षण है बुनियादी एटले पाये जो शिक्षण चवा जे, पाये जो शिक्षण था फरजियात रीते पांजे दरेक बच्चे के फरजियात गिणणू खपे 12 धोरण सुधी। हाणे 12 धोरण सुधी व्यक्ति पुजे, एटले मानो के 16 वरे पोठी आए, ई पंहिंजी कारकिर्दी शुरू करींदो, एटले 18 वर्ष जो थिए, एटले इन ते जवाबदारी अचे थी धंधे रोजगार सुधी भणे, एटले बाळक हमेशा करो वे तो टीन एज चवा जे, तरुणावस्था चवा जे, इनके इतरी जवाबदारी जो ख्याल ओछो होवे, कैरियर जो ख्याल ओछो होवे। इन जो जको है, ई शिक्षण घड़तर जो शिक्षण है, पण 12 धोरण पुठिया जडे बच्चो अगिया वधे, तडे धंधे रोजगार नौकरी ई अचे। एटले पंहिंजो कैरियर बनाएला करे अने पुठिया जो शिक्षण अचे। हाणे पांजे समाज में है एड़ी मान्यता थई वई, कॉलेज करे वेरा रखणे था, 12मू धोरण पास करे ने रखणे था, कोई धंधो नतो करे, नौकरी नता करे, भणे था पण की मिले नतो, एटले भणे जो कोरो अरथ। हाँ। ई करे अने पांजा माँ बाप है, ई पोइ भणे में रस, इन छोकरे जे भणतर में रस न करे है, 10मू धोरण के भणतो वे, तो मजूरी कम वे अथवा पिंड जो घर जो कम वे, वाड़ी जो कम वे, के ॿई कंपनी में किथे नौकरी मिले, उते लॻाए लागी। कारण के उन्हीं जे मन में हिकिड़ो इहो अहिड़ो घुसी वियो के हाणे नौकरियूं त मिले वेरियूं न आहिनि। पोइ भणाए जो अर्थ करो। हाँ। 12 धोरण सुधी घड़तर जो है, इन पुठिया जो जेको शिक्षण अचे, ई पंहिंजो व्यवसाय जो शिक्षण वे थो, धंधे रोजगार जो शिक्षण वे थो, कारकिर्दी निर्माण जो शिक्षण वे थो। एटले ला करे ने हमेशा करो है कि अहिड़ी मान्यता है कि पंहिंजे समाज में व्याप्त थींदी वई। अने धीरे धीरे अहिड़ो थियो कि पंहिंजो जेको नौकरी, धंधा, रोजगार, इन में जेको उच्च कक्षा जा पद में, जंहिंमें पाण खे अहिड़ो हुए कि भई कलेक्टर आहे, पुलिस विभाग में डीएसपी आहे, क्लास 1, क्लास 2 ऑफिसर आहीं, अथवा वॾा बिजनेसमैन आहीं, वॾा वॾा क्षेत्र आहीं, डॉक्टर, इंजीनियर, व्यावसायिक जेको पद अहिड़ा उच्च लेवल जा वे, इन में पंहिंजो प्रतिनिधित्व घटंदो वियो। हाँ। इवन महेश्वरी समाज जो त हाणे त साव ओछो थींदो वियो। सरकारी विभाग में जिते ऊंची पोस्ट ते अथवा सारी सारी पोस्ट ते महेश्वरी हुआ, ई रिटायर थींदा विया। इन जॻह ई कॉम्पिटिशन वधई। एटले अनामत वे, एटले कोई पण एससी खे जॻह त मिली वई है, उनमें जेको कॉम्पिटिशन में अॻियां वे उनखे मिले। पंहिंजे समाज जा छोकरा आहीं, इन जे अंदरि पहले थी तैयारी ज न वे, एटले जेके पाण चऊं के कच्छ जे अंदरि आहे, जिते 40-50 ॼणा हिकिड़े विभाग में हिकिड़े साथे हुआ, उते मान हिकिड़ो ॿो खे वञे ला करे ने ڳچ हरीफाई करणी खपे थी। हाँ। कच्छ जा महेश्वरी समाज जा उच्च ओहदे ते रहे वेरा कर्मचारी जेको रिटायर थी विया, उहो अहिड़ी परिस्थिति ॾिठो, ख़्याल आयो, जे अहिड़ी रीते हलियो, त जेको पाण खे अनामत मिले, अनामत एटले मिले कि पाण अलग-अलग क्षेत्र में पंहिंजो प्रतिनिधित्व उभो करे सघूं। ई प्रतिनिधित्व त ख़तम थी वियो। हाणे पाण कोई अहिड़ा पॉलिसी डिसीजन गिनो मामलतदार, कलेक्टर अथवा त बिजनेस में इन ओहदे ते वो अथवा कोई पण व्यवसाय जे अंदरि, त इन में पंहिंजो प्रतिनिधित्व न वे, एटले पोइ पंहिंजो समाज जे बच्चे जो पोठिया जी पीढ़ी जो विकास न थिए। जेको भूतकाल में जेको पहली जेको परिस्थिति हुई, उहो ज परिस्थिति रहे। त पंहिंजो प्रतिनिधित्व कीअं वधे? त कच्छ भर जा रिटायर कर्मचारी, चालू कर्मचारी, सरकारी विभाग में हुआ, उहो मड़े भेगा थई ने नक्की करियो। हिते ज, हिन ज लुणंग भवन में पंहिंजे कुमार छात्रालय जे अंदरि, 2020 जे अंदरि वेठा, वीचारियो, चिंतन करियो कि पाण खे हाणे बच्चो भणी सघे, 12मूं धोरण अथवा त कॉलेज करे सघे, पुठिया इन जी जेको धंधा रोजगार नौकरी जे अंदरि आहे, अॼु जी जेको हरीफाई आहे, इन में उभी सघे, कारण के दरेक जॻह आहे कॉम्पिटिशन आहे। हिकिड़ी जॻह वे त हज़ारों ॼणा आहिनि। मानो के 1000 जॻह वे त 1.5 लख अर्जियूं थिए थी। हाँ। हाणे इन में जाते ई कॉम्पिटिशन अहिड़ी जबरी है कि इन में जाते पार उकरणो, ई मात्र व्यक्तिगत हिकिड़े विद्यार्थी पिण तैयारी करे, इन साथे साथे इनखे चौकस प्रकार जो मार्गदर्शन मिलणो खपे, चौकस तालीम मिलणी खपे अने योग्य मदद मिलणी खपे। ई अगर मिले तो उन हरीफाई में ई मजबूत थिए। कॉम्पिटिटिव एग्जाम जे अंदर है, ई सारो परफॉर्मेंस करे सघे। एटले अहिड़े वीचार से असीं मड़े हिते भेगा थियासीं, मड़े कर्मचारी वीचारियो कि पाण हाणे भविष्य जे महेश्वरी समाज जी कैरियर ला करे ने पाण वीचारियूं। एटले भुज में आहे ई हिकिड़ो अहिड़ो भवन बणाए जो वीचार करिया। अलग-अलग गुजरात में भवन जो मड़े तारण कढियासीं कि पाण खे हिते किन प्रकार जो अहिड़ो भवन बणाणो खपे कि जिन जे अंदर है कैरियर बणी सघे पंहिंजे बच्चे जी। त पाण अलग-अलग जेको भवन हले था, उन्हीं जो मड़े सॼो अभ्यास करे अने भुज जे अंदर है, 2022 जे अंदर पायो विधायूं अने उनखे नां ॾिना आहियूं करम शैक्षणिक संकुल। उन जो हेतु मात्र एतिरो ज आहे कि 12मों धोरण अथवा त कॉलेज पास करे पुठिया ई जेको बाळक आहे अथवा युवान आहे, ई अलग-अलग क्षेत्र जे अंदर हरीफाई में जॾहिं उतरे, तॾहिं इन थी पहला इनखे मार्गदर्शन मिले ने तालीम मिले ने मजबूत थिए, इन ला करे ने ई भवन आहे। उ भवन में छोकिरे जी अने छोकिरीअ जी रहे जी व्यवस्था आहे। उन में आहे ई ऑनलाइन तालीम हली सघे, उते पण तालीम हली सघे, अहिड़ा तालीम जा वॾा हॉल आहिनि, डिजिटल लाइब्रेरी आहे, पिण उते रीडिंग करे सघे, राति ॾींहुं आहे हिकिड़े ज विषय मथे जेको परीक्षा वे उन मथे ज तालीम ॾिनी सघे, अहिड़ी मड़े व्यवस्था ला करे अने पाण करम शैक्षणिक संकुल जो निर्माण करे आहियूं। कारण के पाण खे हमेशा पंहिंजे धर्म में ई चोवाजे थो कि धर्माचार, त पाण साम्हे चऊं था करम खे उजार। ॿिए मणी में ई चोवाजे थो के इन जे भगवान जो नां गिने त साम्हे भगवान जो नां गिनो, एटले पाण चओ के जय श्री कृष्ण, त साम्हे वारो जय श्री कृष्ण चए। एटले तमाम जेको शब्द सारी आहे, ई मड़े हिकिड़े ॿिए में अहिड़ी ज हले थी के हिकिड़ो चए, त साम्हे ई ज वस्तु चए, ई ज रिपीट करे। हाँ। पाण चओ राम राम, त ॿियो चवंदो राम राम, ई ज रिपीट थिए। मात्र पंहिंजे धर्म में शब्द सारी पंहिंजे समाज खे पंहिंजा ॾाॾा अहिड़ा ॾेई विया आहिनि कि धर्म जो आचरण करियो, त साम्हे वारो धर्म जो आचरण करियो ई नहीं ज चए, साम्हे वारो चवंदो कि तूं करम खे उजार, करम खे उजारणो, हाँ। ई ज धर्म जो आचार आहे। हाणे इन जे अंदर आहे, करम खे उजारणो एटले व्यक्तिगत पंहिंजो जेको आचार वीचार ने ई मड़े धार्मिक रीते बणायूं, ई हिकिड़ी ॻाल्हि आहे। पर इन साथे साथे उन वक़्त सदियों पहला ॾाॾो चए कि ऐं आंजो जेको कम आहे, इन में ऊंची कक्षा नहीं पुॼो, त ऐं पछात ज रही वेरा आहियो। अने पाण सदियों थी आचार वीचार जा करम उजारी रहियासीं, पर पंहिंजो समाज अॼु सुधी पछात आहे। कुला इतरे ला करे कि पंहिंजो जेको कम आहे, ई जेको कम पाण करियूं था, इन में ऊंची लेवल सुधी पाण नाहे पुॼी सघिया, उजार नाहे करे सघिया, तेजस्वी नाहे करे सघिया। ऐं डॉक्टर हुआ त उच्च कक्षा जो आंजो व्यवहार, वर्तन अने आंजी जेको कम आहे ई वे, ऐं नौकरी करियो था त उच्च कक्षा सुधी ऐं पुॼो अहिड़ो वे, ऐं उच्च कक्षा सुधी सारे सारी नौकरी कयो ऐं धंधो रोजगार करियो, त इन में आंजो करम अहिड़ो, करम अर्थात कम अहिड़ो, आंजो व्यवसाय अहिड़ो हुअणु खपे कि आंजी गणना आहे उजार, तेजस्वी, उज्ज्वल, ऐं उज्ज्वल कम आंजो वे, आंजो व्यवसाय आहे उज्ज्वल वे। ही चिंतन करे अने उन भवन जो, भुज जे भवन जो नां करम विधासीं। करम जो अर्थ पाण ला, असां ला करे ने इतरो ज आहे कि हिते जेको छोकरा अचींदा, ई पंहिंजे क्षेत्र में अहिड़ो कम कंदा कि उज्ज्वल थींदो, तेजस्वी थींदो, इन जो करम जो उजार थी वेंदो। हेतु इन पुठियां ई आहे। एटले उते तालीम ॾिनी जी आहे, जेको भी नौकरी वे, इन जी तालीम ॾिनी जी आहे। धर्माचार सामे पां के जवाब मळे करम के उजार अथवा करम जुआर। अने करम जुआर के करम उजार जो जको अर्थ है, ई सदियों थी पाण एड़ो क्या कि जन्मे पहला करम खणी अचों था ने मरे पुठिया पाछा करम भेगा अचींदा। पण खरेखर अर्थ में ई है कि भाई हेती दुनिया मथे आया तेर पाण केड़ा करम करियूं, इनसे पांजो जीवन उज्जवल बने।